अई कोन हो वो? रमसिया? ए रमसिया, कहाँ हस वो? अरे काकी, बइठ वो, पाँव परत हूँ। अरे खुश रह बेटा, खुश रह। तोर दई कहाँ हे रे? हाँ, हाँ, वो ओती हावे। अई पढ़ाई करत हे बेटा? अच्छा, ले तो बता बेटा, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री ह कहाँ पैदा होइस हे? हाँ, हाँ, मैं नहीं जानँव। नहीं जानस? कइसे स्कूल नहीं जास का रे तैं? ये दादा, हमरे गाँव में पैदा होइस हे। गऊ काकी, वो तो मैं स्कूल नहीं जाना, नहीं तो जानत रहता हूँ, गऊ, गऊ, गऊ। का रे होते, तोर दई ला बोला। हाँ। निपोरवा का तर के। बेटा, मन में लड्डू फूटा। एती सीधा खड़े हो, खाय खाय कर रही साइको साइको। हागत हे निपोरवा का तर के हा। ऐसे बने देख। दई, वो भागा काकी आए हे। अई, भागा हे? ए दद्दा, प्रदीप आ दई से। ए तार बाबू ला लेगते हैं। मैं जाता हूँ भागा के। चाह ना करो देखो। ओला काबर मारत हस, गाली करा कर भाग। अई भागा मोर बहिनी, अब्बड़ दिन में दिखे या। सब बने बने या? हाँ, वो सब बने बने हे। अउ लोग लइका मन सब बने बने? बने बने हे। तुमन सब बने बने हो? अउ वो तोर छोटे लइका नहीं दिखत हे, कहाँ हे? बने हवे ना? अई का दुख ला गोठियाबे बैरी। ये देख, काली गुड्डू के पापा काली बाजार जा रहिस हे, वहाँ ले फल्ली लाने रहिस हे। ओला छोटे गुड्डू हा पूरा ना सइगो के सइगो खाए हे। जइसने खाए हे वो तइसने हागे हे निपोरवा का तको। देख ना, पूरा हागे, पूरा सइगो के सइगो। अई तोला का हो गे वो? वो देता। तोला का हो गे बैरी लगत हो? का हो गे वो? अई काबर बड़ चिल्लात रहे होती? अई कुछु नहीं आय, खांसी खोखली घरो घर पदो दारा दई, मौसम बिगड़ गे असन लागत हे। अई काय करबे, खांसी खोखली रोगा गत से। अई मैं मर्रे कस भुला गे वो, ते आज तक खुशी में निपोरी कथर के। ना तोला चाय पानी पे पूछत, ना कहीं पे पूछत। बैठ, बैठ, मैं कल चाय बना के लात तोर बर। अतरे रोगी, अब्बड़ दिन में आए हस, बने लागिस ने, बीच बीच में आए कर दे। ये चाय घला बनाता रहते हैं, ले चाय पी। ये तो हमर कटोरी का दिखथे या, तो लुगरा ल कहाँ गिरत हे? अई, तुम्हरे कटोरी तो या, ई लता बनाए बर आता मैं। नहीं तो कहाँ वही हो रही, सेकरे बहाना ता निपोरी ता। लेकिन कब लेगे रहे? अई, एक दिन अमारी भाजी नहीं रांधे रहे या, मठ में, उस दिन तो लेगे रहे होता। हाँ, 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 अमारी भाजी। हाव या, हाव, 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 हाव। ये दे दई, ते हा कब के साग लेगे तेला आज लान के देथस। अउ एक झन वो बुधियारी लंपट किसबिन का तर के हा साग ला ले लेके घर में राखे, लहुटाए के नामे नहीं दे ददा। कटोरी मला पूरा गिलास कटोरी सब ला हमर घर के फटा डारे निपोरी। अई वो नकटिन बुधियारिन के नाम मत ले, वो मोर कर मोर एड़ी के तरवा में चढ़ जाथे निपोरी के तर के। हमर सब्बो लोटा गिलास लेके अपन घर में खरी गांजे, एको दिन तो हपाटहूँ निपोरी चुंदी मुड़ी धर के ओकर हूँ। अई महू हाँ, एक आध दिन ना कछोरा भीड़ के लड़हूँ त लानही कटोरी मन ला। अउ साग मांगे फेर आही ना, चुंदी मुड़ी धर के हपाट के ओती बाहर तन खेदहूँ निपोरी के तल के। भागा रमसिया, काकर चुंदी ल उखानत हे तुमन हा? अई बैठ या बुधियारिन, बैठ, बैठ, बैठ। अरे, अई अब हमन हा यहाँ हा सीरियल के गोठ ला गोठियात रहेन, कुमकुम भाग्य के सीरियल के ले ना या बहिनी। हाँ, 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 सीरियल के, सीरियल के ना बहिनी, हाँ, हरामी मन हा कइसे, कइसे करथे कि के, ओकर डौका मन ला घलो नी बक्से। अई छी, दई तुमन सीरियल के गोठ ला मत गोठा, किसबिन कई ठन रंग रंग के डौकी मन दिखथे उहाँ। लेकिन भाई, ओकर डौका मन सोलाना, काश हमरो डौका मन उसने रथिन निपोरी मन हा। देखो या, तुंहर घर वाला मन कइसे न कइसे, तेला त महूँ नहीं जानो, लेकिन हमर घर वाला हा एकदम सोलाना, सोलाना। मैं हा ना अपन गेर में रखथों हमेशा दबा के, मोर सामने मोकर छक्का पंगा कुछु नहीं चले। हाँ भाई, लेकिन आज तक अतना दिन बिहाव होय, लेकिन एक झापड़ हाथ कभू नहीं उठाए वो मोर ऊपर, मोर डर के मारे ता। चल साले, ओती पूरा घर ला भंग भंगा छोड़ के ते ही बकबक करत हस, कुकुर माकर घुसर गया ओती, इतना मार पड़ी तो चल तुरंत। आज पिए हे ना, तेकर सेती हरे। कोन ला पिया? कोन ला पिया? चल दे। देखे, देखे, ये मरघेल भागा के फेंकाई ला, निपोरवी फेंकर्री गतर के ला। झन गोठिया वो किसबिन के गोठ ला, दोनों डौकी डौका उसने कुकुर माकर असन झगरा होथे। ता, अई मोर भागा ला देख के ना एड़ी के तरवा चढ़ जाथे मरघेल ला, त ना लंपट गतर का बताओं। लेकिन कैसे करबे, पड़ोसी आके बैठ जाथे मुड़ में, त कैसे कर डारबे, नी गोठियाबे ते। अई वो चप्पल ला भुला गे मैं, केते कहे के था। हाँ, वो भागा ला बड़ चोट्टी हरे के कहात रहिन कोन कोन मन हा, उसने हरे के नहीं, मोला त लागथे चोट्टी असन हरे के। अरे चुप ना। का चुप चुप कथस वो चोट्टी, तेला चोट्टी नी कबो। इसने घर घर के चोराथे कथे, गांव भर ओकर ढिंढोरा पीटाथे चोट्टी हरे के ते। चुप ना रे बहिनी। अई ओकर मुंह बोल देबो या, मुंह बोल देबो, हम नहीं डरन काकरो से। ले ना तो बोल। अरे ओकर का हमर टट्टी लागत हे, कनात बहिनी, बैठो तुमन। मोला चोट्टी कहे रे, किसबिन नकटी तो मुर्दा निकले। जाओ तहाँ तुम दोनों के चारी बजा तहु, तहु अरे ना। साले तो फेर आ गे ती। देख ना, ये निपोरवी रोगही का लंपट मन मोला चोट्टी कहत रहिस, अतना मारे मारे हों ओकर मन के, पूरा थोथना बिगाड़ दे हों। अच्छा, तहु एको झापड़ तो नहीं खा हस ना? हाँ, हाँ, मोला एको झापड़ नहीं पड़िस, इच मोला पड़िस, अब्बड़ मारे हों। तो थोथना में का होय? ये है ना, मेकअप बोहा हे तेकर हरे। मेकअप बोहा ही साले, चल बेटे। ते बने हस ना बहिनी? नहीं बहिनी, बने हों। मोला कहाँ छुईस, एको कन नहीं पड़िस मोला, नहीं, नहीं, नहीं। ए बहिनी, बैठ वो, हमर घर के डौका जान डारही ना, तो मोर फादो जा कर दिही, मार कूट के कर दिही। अई तहु ला तो तोर घर वाला ही गारी दिही या तोला। वह काला मोला गारी दिही, ओकर फादो उजार नहीं कर दूँ, ओकर मुँह ल थुथर दूँ, मोला गारी दिही ते। काकर मुँह ल थुथरबे रे ते हा? खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, ये तो रहिस हमर छत्तीसगढ़ के बहुत पुराना परंपरा जो चले आथे, चारी चुगली। अक्सर मैं देखथों कि अइसने चारी चुगली होत रहिथे, झगरा गारी घलो हो जाथे। तो संगवारी हो, आप मन बर ये वीडियो परोसे के कोशिश करे हों। और संगवारी, वीडियो कैसे लगिस तेला कमेंट बॉक्स में बिल्कुल बताओ, और एक ठो लाइक कर दो, और सबका शेयर कर दो, हर महिला मन का पहुंचना चाहिए, ताकि ये जो होथे ना, वो मत हो सके, ठीक है? और संगवारी, जेमन चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, और बेल नोटिफिकेशन दबाना बिल्कुल झन भूलो, ताकि हर अपडेट आप मन ला मिलत रहे जब भी मैं नया वीडियो तब। और संगवारी हो, बहुत जल्दी होली आथे, तो फिर सबको ला होली तिहार के गाड़ा गाड़ा अग्रिम बधाई। और उम्मीद और कोशिश रही कि बहुत जल्दी एक ठो नया वीडियो आही करके। तब तक मैं बनाए रहूँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, एक ठो बात संगवारी, संगवारी हो, जब भी मैं फीमेल कैरेक्टर के किरदार निभात हूँ, तब संगवारी बहुत झन कमेंट करथे कि दाढ़ी मेछा ल काबर नहीं बनात। अरे भाई, अगले हफ्ता फिर मोला नया वीडियो बनाना हे, भैरा काका, बीड़ू, अमका ढमका सब बनना है, तो मैं दाढ़ी कहाँ खींच खींच के उखाड़ के फिर ओला जगा डारूँ का? तेकर सेती नहीं बनाया, तेकर बर माफ करहू। और जो भी कैरेक्टर प्ले करथों, हलवा जलवा कम में बम करे कोशिश रहिथे, तो फिर बिल्कुल माफ करहू। और समझ नहीं आही तो फिर नहीं कर सकों यार कुछ, माफ करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।